अनंतम शुक्राना गुरुजी, लख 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 शुक्राना गुरुजी। अभी दूसरी तारीख कब की है तो पता नहीं गुरुजी, बस दूसरे तारीख पे मैं यही कहना चाहूँगी गुरुजी कि दूसरे तारीख को ये नोटिस गुरुजी उन लोगों ने तोड़ना ही चाहिए गुरुजी कि हम कोर्ट कचहरी नहीं करेंगे, हम दोनों को मिला के, दोनों को अलग घर बना के दोनों को रहने देंगे गुरुजी। आप ही मिला के दो और उसका घर बसा दो गुरुजी। और उन्हीं के मुंह से निकलना चाहिए कि मुझे कुछ केस नहीं करना है। मुझे तो पता है गुरुजी कि मुझे केस नहीं करना है गुरुजी। ये दोनों की ज़िंदगी बसाना देना चाहती हूँ गुरुजी। वो दोनों की ज़िंदगी टूट गई है ना गुरुजी, दोनों का मन टूट गया ना गुरुजी, तो उसके नसीब जोड़ दीजिए गुरुजी। जय गुरुजी, शुक्राना। अनंतम अनंतम शुक्राना गुरुजी। जिसने मेरे बेटी का बुरा किया है उसके लिए भी शुक्राना। जिसने मेरे बेटी दामाद की ज़िंदगी तोड़ी है उसके लिए भी शुक्राना गुरुजी। जिसने मेरे बेटी को खून के आंसू रुलाए उसके लिए भी शुक्राना शुक्राना शुक्राना। अगर ये दुख मेरे ऊपर नहीं आते ना गुरुजी तो मैं आपसे नहीं मिलती, मेरे को मेरे पिता नहीं मिलते गुरुजी। जय गुरुजी, शुक्राना गुरुजी। प्यारे प्यारे गुरुजी, गुरुजी आपकी बेटी बहुत दुखी है, आपकी बेटी के दुख दूर कीजिए गुरुजी। बहुत परेशान हूँ गुरुजी हर बात के लिए। पहली परेशानी गुरुजी मैं क्या करूँ कुछ समझ में नहीं आ रहा गुरुजी। गुरुजी मेरी ननद भी मेरी बहुत परेशान कर रही गुरुजी। गुरुजी मेरे ससुर को कुछ दे रही पर गुरुजी अपने काबू में कर रहे गुरुजी, लेकिन उसकी चाल मत चलने दो गुरुजी, उसकी चाल उसके सामने आने दो गुरुजी। गुरुजी वैसे तो मैं जल प्रसाद दे रही गुरुजी, वो जल प्रसाद से मेरे ससुर को स्ट्रांग बनाइए गुरुजी, उनकी रक्षा कीजिए, उसके उनके हल पर साथ रहिए गुरुजी, उन पर ब्लेसिंग दीजिए गुरुजी। जब भी वो कुछ देती है गुरुजी तो अपने आप उसके साथ रह के पूरा शरीर से वो जादू टोना उतारने दीजिए गुरुजी। ये वशीकरण करने से ना गुरुजी बहुत लोगों की ज़िंदगी बर्बाद हो जाती है गुरु। क्यों ऐसे करते हैं गुरुजी, क्यों दूसरे की ज़िंदगी बर्बाद करते हैं गुरुजी? क्या मिलता है मुझे कुछ समझ में नहीं आता गुरुजी। आप ही संभालो गुरुजी। गुरुजी जिस ननद ने मेरे बेटी को मारी है गुरुजी उसको तो ज़िंदगी बहुत अच्छी मिल चुकी है गुरुजी। पता नहीं गुरुजी उसने अपने आदमी को क्या करा गुरुजी, वो जली भी हुई तब भी उसका पति उससे बहुत प्यार करता है गुरुजी। मेरे बेटी को इतना दुख दिया गुरुजी, रुला दिया गुरुजी, पति से अलग कर दिया गुरुजी, और उसका संसार देखिए गुरुजी कितना प्यारा। क्यों गुरुजी, क्यों गुरुजी सच्चे लोगों के साथ क्यों धोखा होता है, सच्चे लोगों के साथ क्यों न्याय नहीं होता है गुरुजी? और जो बुरा करता है, जो पाप करता है, उनके ज़िंदगी में खुशहाली रहती क्यों गुरुजी? मुझे कुछ समझ में नहीं आ रहा, कोई तो न्याय कीजिए गुरुजी। हार चुकी हूँ मैं, टूट चुकी हूँ गुरुजी, कोई हमारा साथ नहीं। ना मेरे पास पैसा है, ना मेरे पास धन है, ना मेरे पास सोना चांदी है। बस आपके सत्संग में आप बस यही मैसेज देते हो कि बहुत पैसे वाले बनाऊंगा, एक अलमारी ले ले, मैं बहुत पैसे दूंगा, मैं 1 करोड़ दूंगा, बस ऐसे ही मैसेज आता है। बस वो मैसेज से देखे मैं बहुत खुश हो जाती हूँ गुरुजी। जब आएगा तब आएगा, लेकिन आप मैसेज देखने के बाद भी मुझे बहुत सुकून मिलता है गुरुजी कि चलो गुरुजी कोई संगत होंगी, कोई आंटी होंगी कि उसके घर में इतना पैसा आएगा, गहने आएंगे, वो कितनी खुश नसीब वाली है। पता नहीं गुरुजी मैं भी कब खुश नसीब वाली बेटी बनूंगी आपकी तो पता नहीं गुरुजी। जय गुरुजी, शुक्राना गुरुजी। अनंतम अनंतम शुक्राना गुरुजी। मुझे सपने दिखाने के लिए भी शुक्राना गुरुजी। मुझे दुख देने के लिए भी शुक्राना, सुख देने के लिए भी शुक्राना गुरुजी, रुलाने के लिए भी शुक्राना गुरुजी, दुख देने के लिए भी शुक्राना शुक्राना। अनंतम अनंतम शुक्राना। ये संध्या वेला शुक्राना है गुरुजी। मैं आपके ही सामने गुरुजी ये सत्संग में अरदास लगा रही हूँ गुरुजी। ये अरदास मेरी पूरी कीजिए गुरुजी। गुरुजी मैं बहुत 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 मेरे ऊपर संकट आया गुरुजी, मेरे ये संकट, मेरे ये कष्ट काट दीजिए गुरुजी। क्योंकि गुरुजी मुझे समझ में नहीं आ रहा मैं क्या करूँ गुरुजी। गुरुजी मेरे ऊपर बहुत कर्ज है गुरुजी। किसी का 1 लाख रुपए है, किसी का 1.5 लाख रुपए है, किसी का 1.5 लाख रुपए है गुरुजी, किसी के 50,000 रुपए है गुरुजी। गहने छुड़ाना है गुरुजी, तो कहाँ से पैसे लाओ गुरुजी? ये सब आप ही देखो, आप ही संभालो गुरुजी। मेरा कर्ज आपका कर्ज है गुरुजी, आप ही संभालो गुरुजी। और एक कर्ज से मुझे रास्ता दिखाओ, मार्ग दिखाओ गुरुजी। मुझे अभी 9 9 लाख का बहुत कर्ज है गुरुजी, मैं कहाँ से लाऊं? एक तो मुझे प्लाट वाले ने धोखा दिया गुरुजी,
اس نے میرے پلاٹ لے کے گروجی میرے پیسے لے کے گروجی اب وہ بولتا کہ میں رجسٹری نہیں کر دوں گا گرو، اس کی ماں بہن بیٹی سب جھوٹ بول رہے گرو، یہ جھوٹ پکڑو گروجی اور میرا سچ کا ساتھ دے کر مجھے پلاٹ دینا چاہیے گروجی، ایسی بلیسنگ دیجیے گروجی، جے گروجی، شکرانہ گروجی، اننتم اننتم شکرانہ۔ بس میں وہ پلاٹ کے ہی بھروسے تھی گروجی کہ اگر میری پلاٹ کی رجسٹری ہو جائے تو میں دو پیسے سے دو زیادہ بڑھا کر میں وہ بیچ دوں گی اور قرض سے میں مکت ہو جائے۔ قرض والے بہت پریشان کر رہے گروجی، روز روز فون کر رہے گروجی، اب کون میری سہایتا کرے گا، کون میرے سامنے آئے گا، کون مجھے مدد کرے گا، کوئی مدد نہیں کرے، رشتے داروں سے منگو گروجی تو مجھے ہنستے ہیں گروجی، بے عزتی کرتے ہیں گروجی، کیا کروں گروجی، مجھے کچھ سمجھ میں نہیں آ رہا گروجی، مجھے کوئی مارگ دکھاؤ، کوئی رستہ دکھاؤ، اور 2-3 دن میں گروجی میرے پیسے دینا چاہیے، ایسے کرو گروجی، مجھے پیسے کی نہیں گروجی، میرا پلاٹ میرے اوپر دینا چاہیے۔ اس کے ماں نے اور بیٹے نے اور 2 بہنیں نے گروجی، یہ چاروں لوگوں نے مل کے مجھے پلاٹ ہی مجھے چاہیے گروجی، آپ بلیسنگ دیجیے گروجی اور میرے انگ سنگ رہیے گروجی، کبھی میں بھول جاتی ہوں تو مجھے معاف کیجیے گا گروجی، لیکن ہر پل ہر وقت میرے ساتھ رہیے گروجی، آپ کی بہت غرض ہے گروجی، جے گروجی، شکرانہ گروجی، اننتم اننتم شکرانہ گروجی، لکھ لکھ شکرانہ گروجی۔ گروجی میں کہاں سے گہنے چھڑاؤ گروجی، میرے پاس روپے نہیں گروجی، مجھ میں لگتا ہے کہ میری بیٹی کا تاریخ ہونے سے پہلے یہ کیس سماپت ہو جائے اور پہلی ہی تاریخ میں میری بیٹی کی زندگی بچ جائے گروجی، آپ ہی بسا دو گروجی، آپ ہی کو میں نے چنی ہوں گروجی میرے بیٹی کے لیے، اس کا من ٹوٹا ہے تو اس کے نصیب جوڑ دو گروجی، اور میں نے آپ ہی کو چنا ہے گروجی، آپ کے اوپر ہی چھوڑا ہے کہ اس کا نیائے آپ ہی کرو، آپ ہی جج ہو اور آپ ہی وکیل ہے، ابھی آپ ہی وکیل، وہ کیس آپ کے اوپر چھوڑ دیا، آپ ہی کیس لڑو گروجی، آپ کو ہی لڑنا پڑے گا، میرے پریوار کو آپ کو ہی رکشا کرنا پڑے گا گروجی، آپ کے سوائے کوئی نہیں گروجی، بہت ہار چکی ہوں میں، بہت ٹوٹ چکی ہوگی گروجی، کبھی کبھی لگتا ہے کہ سچ میں گروجی میرے پتا جی نہ ہوتے تو میرا کیا ہوتا گروجی، ہر سکھ میں ہر دکھ میں آپ ہی ساتھ دیتے ہو گروجی، بس مجھے